बोलिए शेरा वाली मैया की जय हो, सच्चे दरबार की जय। और देखी हाँ भक्त मैया खातिर सब कुछ लेके आ गई बा। नारियल धूप दीप अगरबत्ती अड़हुल के फूल हार फल फ्रूट सब आ गई, सब चीज की व्यवस्था हो गई बा। लेकिन मैया सुनीता जी मैया एगो जयपुरिया साड़ी खातिर खिसिया गई बड़ी भक्त से अपना भक्त से कहत रही कि हमरा साड़ी चाहिए चुनरी चाहिए तो जयपुर के चाहिए, जयपुर के चाहिए। जय हो। और दूसर कहत रही हाँ कैसे कि अरे मंदिर में अइली मैया सेवका से करे लड़ैया। का लड़ाई होता कैसे कि जयपुरिया साड़ी का अरे लायो रे सेवका। मैया कैसे कहतरी कैसे कि मंदिर में अइली मैया